श्री गणेशाय नमः. श्री सूक्तम. हरि ओम. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह. ताम् आवह जातवेदो लक्ष्मीगणमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं कामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीम् उपहवये श्रीर्मा देवी जुषतां कां सोस्मितां हिरण्यप्राकाराम् आर्द्रां ज्वलन्ति तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तां यः उपहवये श्रियं चन्द्राप्रभासां यशसा ज्वलन्ती श्रियं लोकदेवजुष्टाम् उदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसो अधिजातो वनस्पतिस्तव वृक्ष अथ बिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः. उपैतु मां देवसखः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे. क्षुत्पिपासामलां ज्येष्ठां लक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वात् निर्णुत मे गृहात्. गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषणीं ईश्वरीं सर्वभूतानां तां यः उपहवये श्रियं मनसः काममाकूतिं वाचा सत्यं वशीमहि. पशूनां रूपमन्यस्य मही श्रीश्रयतां यशः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम. श्रियं वासय मे कूले मातरं पद्ममालिनीम् आपः सृजन्तु स्निग्धानि चिक्लित्वसमे गृहे. निच देवीं मातरं श्रियं वासय मे कूले आर्द्रां यः कर्णीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह. आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह. तां म आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यश्वान् विन्देयं पुरुषानहम्. यं शुचिः प्रयतभूत्वा जुहुयाद्दाज्यमन्वहम् सूक्तं पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत्. पद्मानने पद्म उरु पद्माक्षि पद्मसम्भवे तन्मे भजसि पद्माक्षि येन सौख्यं लभाम्यहम्. अश्वदायै गोदायै धनदायै महाधने धनं मे लभतां देवी सर्वकामश्च देहि मे. पद्मानने पद्मवि पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षि विश्वप्रिये विष्णुमनुकुले त्वत्पादपद्ममयि सन्निधस्त्वं. पुत्रं पौत्रं धनं धान्यं हस्ते अश्वादि गवे रथं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु निमे. धनम् अग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसुः धनम् इन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनम् अस्तु मे. वैनतेय सोमं पिबं सोमं पिबतु वृत्रवः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः. न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न अशुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत्. सरसजनिलये सरोजहस्ते धवलतराशुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्यं. विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवी नमामि अच्युतवल्लभाम्. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्. श्रीवर्चस्वम् आयुष्यम् आरोग्यम् आविधातशोभमानं महीयते धान्यं धनं पशु पुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घम् आयुः इति श्रीसूक्तम्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्. ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः. ॐ धनप्रदायै नमो नमः. ॐ विश्वजनन्यै नमो नमः. ॐ महालक्ष्म्यै नमो नमः. ॐ विष्णुप्रियायै नमो नमः.
ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः। ॐ धनप्रदायै नमो नमः। ॐ विश्वजनन्यै नमो नमः। ॐ महालक्ष्म्यै नमो नमः। ॐ विष्णुप्रियायै नमो नमः।